तो गांव से ही मोला ये ललक पैदा होय रहिस हे। बिल्कुल। वो धीरे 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 मैं गांव प्राइमरी पढ़े, ओकर बाद स्कूल के लिए मैं यहाँ आए, शहर आए, कॉलेज सब बिलासपुर से ही मैं करे। तब तक मोर ये सब रुझान अब बढ़त रहिस हे। अच्छा। और आप मन ला एक चीज बताते हुए मोला थोड़ा सा हंसी भी आथे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। कि मैं कॉलेज के समय बॉम्बे चल दे रहें। अच्छा। सिर्फ एक्टिंग के दृष्टि, काबर उस समय मोर मन में इतना ये रहिस हे कि मेरे को एक्टिंग करना है। ओके। और कलाकार ही बनना है। बिल्कुल। मोरो मतलब कि पर्दा म चित्र आए। अच्छा। ये मोर रुझान पहली से ही रहिस हे, बचपन से ही। मैं जब देखूं मतलब कि फिल्म, हमन गांव में जान तो टूरिंग टाकीज लगे रहे मेला मन में। बिल्कुल, बिल्कुल। मैं देखूं तो महू एक आध दिन एमा, एक आध दिन लगे थोड़ा सा, अच्छा। हैं?